फामिलीक सोडून वेता एकूय दीस सुटी घेनासतना आमी काम कोत्ता 9 म्हयने केन्ना सोंपतले आमी आशेन रावता एक डॉलर सांबाळून दवरून आमी घरा हाडटा केन्नाय राग येयीत तर परतें उलोवंक दुयसोर जायना दुखी जावून रडोंक आयल्यार वेंगोवंक कोणूच ना 12 वरां काम करून जिवाक सुसेग आसना घरचें जेवण उगडास येता तुजें जेवण पळयतना घरचें जेवण उगडास येता तुजें जेवण पळयतना मारून येतो नारवटी घरां बांदता गाडी घेवन फामिली सांगाता खुशाल आसता आपल्याक पडलेले ते सगळे त्रास ते विसरून वेता रोगताची काम केलेली पयशांचें झाड खुंयसर नासता दर्या उचांबूळ जायत जाल्यार जीव बी येता इमेर पडोन मागणें करून देवाताय मागता फामिलीचो उगडास करून दोळे दुखांनी बोत्ता दुयेंस पिडा वारें वादळ मोळ ओबीत रावोन सोंसता दुयेंस पिडा वारें वादळ मोळ ओबीत रावोन सोंसता त्रास काढून आमचे एकूच सोपन आसता बरो घराबो घडोवन हाडूंक आमी आशेता कोणाकूच बोट दाखय नासतना सांगोंक दिसता असो जाय थोड्याचो घराबो आयका मोडोन वेता दोळे फुट्टा देवचाराची ती येवन टाळणी सांगात वायट मेवोन आस जाता दुसरे वस्तोरेची घरांत शिस्ताना लेगून मारूंक वेताय दुसऱ्याशी इतले त्रास काडून देवान दिलेले सासनाक वगडायशी वगडायलेले सूख परत मेवचें ना कितलोय तूं रडशी फुडार तुजो तुज्या हातान आसा उतरां म्हजी विसरशी